कसूते भड़कन रे जमा आज दोपहर। माँ, किमे तो गर्मी पड़े सै। माँ। हाँ। ले चा पी ले। ए बेबे, ले सर जी दे, तू तुरवड़ा दे, ले माँ चा ले ले। तन्नै न्यू बेरा सै गर्मी कितनी पड़ै, मारण की सलाह कर रखी के जमाई। रोटी कोनी बनाई के भी? उषा। उषा, क्यों होया बेटी? बटेऊ भी आया सै के? बटेऊ नै चूल्हा में दे दे। के बात? इसा बटेऊ ढूंढ के आए हैं। चूल्हा में दे दे बेटी, जमाई कड़े तै आवै चूल्हा में देण नै, बात सवा बता दे। बेटी कड़े तै आवै फिर, तन्नै बेरा के भूंडे मारे थे के सारों को ले लो रे हैं। मारे? किस बात पे मारे? उसकी के छुट्टी होगी, तेरा हाथ ला दिया ये उसने? तो बात सै भाभी, बातें कौन थी किमे, दारू पिए, रोज पी पी कै आवै, मार रोज देही सेक दे मेरी। दारू भी पीण लग गया? आज की भाभी, मैं तो बस बताऊं मैं कौन थी करना है, मका रोला होगा। अलगा बोल बेटी, गली का घर सै, लोग के कहेंगे, एक छोरी रोंदी आई सै, किमे न किमे बात सै। सही है माँ, फिर पड़ोसियां नै भी तो बेरा लागना चाहिए, अक छोरी कितनी दुखी है। मेरे मुंह कानी के देखो सो, चा पाणी ल्या दे बना के, नींबू पाणी बना दो। बनाऊंगी माँ, पर उषा, थोड़ी तू भी समझ। के समझ बेबे, मार खाई जा उसकी, ठीक रहे आगी। मन धणी फिर की तो शोभा होया है, पर न्यू थोड़ी ना है, झोला ठा कै आ जा। मंजू। हाँ भाभी, वो तो कल जान तो मार देंगे, फिर भी न्यू कह दिया शोभा हुआ है धणी बीर की तो। नो माणस मारना सियान कोन्या, उननै के डर कोन्या लगता। मंजू। ठीक सै भाभी, जब थमनै भी तू ऊपर हो रही हो ना, मैं तो चली जाऊंगी उल्टी। क्या खातर चली जाएगी? तो किसी किसी बात करे मेरी भाभी माँ। फिर कहण दे, भाभी के पंजा ऊपर बैठी सै तू, इबे तेरे माँ बाप जीवैं सैं। तो माँ ठीक कहवै है, लड़ाई होई। ये तो रहण दे, ठीक कहण दे, घर के काम कर लियो। बता, फोन कर देंदी, माँ बाबू आके ओड़ समझा देंदे, जरूरी था? बेटी का जाग रहे के माँ बाबू समझा जाए, बेटी बीच में दादी बनी खड़ी हो लियो, जाओ कर लियो काम। माँ आप छो हलवा हो जाए। ये तो काम कर लियो ना जाके। नींबू पानी बना दिए। यो लखण कोनी नै, गर्मी में नींबू पानी बनाणा सै ना, पतीला चढ़ा देंगी भर के नै, ओ जी जाओ गर्मी का मैं। माँ भाई। देख क्यूकर गई सै, उठने की तरिया मुंह करके। हाँ। भाई ये पीछा रहे हैं। बेटी फोन कर दे रे, गाड़ी खड़ी थी बारणा का आगे, बिठा लिया मेरे टप देसी। सही कहा माँ, कदे मरी जी का तो बेरा कोनी लेंदे, ल्यावेंगे गाड़ी में बिठा के। इसे दिन पैदा कोन करे थे तने वो। ये तो तू बता दे रे, क्यूकर जामणे थे, के शिक्षा देण लाग रही है माँ ने, अक तने सही ना जाम रखी, क्यों कमी के कही है बेबे? देख माँ, उल्टी लेके पड़ गई ना, नू ना उल्टी लेके नहीं पड़ती, बालक काम तो काम रखा सै, फालतू किसे का गेला जबान कोनी मारे। पहले ही सर में दर्द। और न्यू बहू सही बाल तो, उनका गचे मैं किमे कह दूं। सही है, तने तो अपने छोरा की बहू आगी, मेरा होगी। लोटण दे, गर्मी हो रही है, और उन्हें कह दे नींबू पानी ला देगी। सुन, बुढ़ापा में सेवा यही करेंगे बेबे, तू ना आवे दो दिन भी। हाय माँ, तू तो घणी बदल गई। बदलण की बात के होती? बता, बेटी देखे नर का अगर बेटा लिया जा कर, बेटा देखे बेटी ली जा सै। फिर? तेरा मैं कोनी बेबे, बहुआ में ये बेटी देख के तने के लिया? आ गया बेटा? आ गया बाबू। आ लिया के हो? बाबू, इसा तावड़ा कड़ता जा था, तन बेरा सै ना, वो इराक रहा करदा, बहुत घणा टाइम लगेगा। ज्यादा टाइम लगेगा? और। इसा कितनी दूर है? बाबू, इराक आड़े है, दूसरे देश में रहा करदा बाबू। अच्छा, दूसरे देश में। हाँ। न्यू बता फिर, इराक पिराक, मन्ने बेरा है। तो वही तो बताऊं था बाबू। और वो भी तो छुट्टी आने की बात थी उसकी, हाँ? आने की बात तो बताऊं थे, फिर यो हादसा हो गया पहले। एक्सीडेंट होया था के वो? बाबू, पूरी तो मैंने कोनी पूछी उनते, बाकी मेरे ख्याल में एक्सीडेंट ही होया होगा। लोग बतलाऊं थे, थोड़ी थोड़ी काना में पड़ी थी। भाई, पहली तो वो न्यू लगा ले, अक थोड़ी ही दूर रहा करता गाम में, दूसरी गली में पड़ जांदा। अर तो वो गाम तो बाहर वही सा गया हूँ, न्यू बेरा ने कोई यहाँ आवै सै, कोई यहाँ जावै है। फिर भी बाबू, परा चले गए तो कोई और हो गए, वो भी सैं तो गाम के। और कोनी होए, मैं और होने की कोनी कहता। मैं तो न्यू कहूँ, आ घर का ज्यादा पीछा हो गया, इतनी दूर आना जाना मुश्किल हो जाए। या तो सही बाबू। और या गर्मी के आगे। बाकी बाबू, एक बात बताऊंगी, उसके बालक बहुत छोटे छोटे बताऊं। भाई, यह तो भगवान की माया है, हैं? चाहे छोटे हों, चाहे बड्डे हों, तेरा दादा भी मन 4 साल का छोड़ के मरया था। वा बात तो ठीक सै बाबू, फिर मेरी दादी भी घाट नहीं थी, किसी ने गली में बोलण नहीं दिया करदी। या बात तो सही कह भाई, मर्द वर्गी थी मेरी माँ, कोई ऊँ थोड़ी ही थी। डरया करदे गली के बालक न, बूढ़े न, बोले, "आवै फलाने की बहू।" एक बात बताऊं बाबू, थामे तो घणा ज्ञान सै, फिर दादी ने ना जिसका करार कर लिया, किसी ने उधारे ले राख्यो, किसी की उधारे दे राख्यो, आगले ने टेम पर टोक लिया करदी। वचन की खरी थी वा। हाँ। के तो आगले ने सै ना महीना 20 दिन फालतू के कह देंदी, भाई फालतू कह दिए आज, लेकिन टाइम की पाबंद थी वा। मैं सुण्या करदा, किसे न्यू करार कर लिया ना, अक भाई तन्ने 10 दिन पीसे देने हैं, तो उसके नहीं तो सोच, नहीं तो सोच। नहीं तो सोच माँ नै की भी है, माँ तो इसकी उसमें कती खाट में घाल लेगी। बेबे, उसनै तो चिंता कोनी, फिर माँ बाप नै तो हो ए जाया करै, तन्नै बेरा ए है मंजू। सही बात है बेबे, बेटा बेटी की तो सोच सही, अर माँ नै सब तै घणी, अर बेटी तो माँ की होया करै एक। री बेबे, एक बात बता, आपां समझाण लाग गे अर आपणा में पड़ पड़ी, देख किस तरह लड़ पड़ी। न्यूए है, या तन्नै बेरा ही नहीं इतने दिन का, ब्याह में न्यूए नहीं करके गई थी। और मन्नै तो है ना जब देख ली थी या, वो बटेऊ तो जमा बेचारा गऊ बरगा है, के आलम लाण लाग रही थी, दारू पीवै अर मारै अर पीटै। कम तै कम फोन तो कर ले, हैं? भाभियां धोरै, माँ धोरै, भाई धोरै, कौन सा धोरै फोन करके न्यू, भाई दारू पीवै, मेरे गेल लड़ै है, तो जाके ओड़ै समझा जांदे। फोन तो जब करेगी ना, जब अगली में खोट ना हो, खोट की तो ठाडी भरी पड़ी है। ओड़ै घर के चले गए तो इसकी पोल पट्टी पाट जाती सारी। न्यू बता बेबे, इब आगे के बणैगा, अर कै दिन या छाती फूकैगी आड़ै, अर कद जागी? ए बेबे, न्यू घर आए माणस के धक्के मारे जाया करैं, इब जाएगी जब जाएगी। अर आगे तै तू भी मत ना बोलिए कि मैं काम कहवै ना तो राजी राजी कर दिए, तन्नै बेरा इसके बोल का। मैं तो कर लूंगी मंजू सारा काम, मैं तो आंदे टै टै करण लाग गी। अर मेरे तो इसा सिर में दर्द कर दिया कसूता ही। कोई बात माँ नै सिखाण लाग रही थी अपणा बारा में। घणी सोच ना कर, अर माँ सीखण आळा में तै ना है, माँ नै बेरा अच्छी ढाळ अपणी बहुआं का, की सीख संस्कार ही है। वो तो ठीक कहवै ले, माँ समझा देगी, जाणा तो पड़ेगा आज नहीं तो काल। ठीक सै, काम कर ले। ठीक सै। एक बात तो सै भाई, कसूती गहरी नींद में सोवै हो भाई। आ गए। आ गया। इब्बे आँख लाग गई थी, इब्बे बोल पड़या। नहीं, कितनी की सोवैगी तू? सारी रात सूती रहै, दिन में भी सूती रहै। एक बात बता स्याणा, सारा घर का काम कर लिया, हैं? अर ठंडी हवा लागै थी, आड़ै खाट घाल के सोगी। के जुल्म हो गया, घर तै बाहर तो कोन जांदी। स्याणे आदमी न्यू कहा करैं, अक आदमी घणा सोवै ना, तो उम्र कम हो जाया करै। कोई ना, तावळे मर जाएंगे, न्यू भी दुखी हो रही हूँ मैं तो। तू क्यां दुखी हो रही है? और सारा घर का काम मैं करूँ हूँ। फिर वो मंजू के करे है? मंजू के करे है? वा उसका जी में आया तो कर लिया काम, नहीं तो अपणे भीतर लोटी रही। अर वा एक तेरी बेबे आगी, बटेऊ तै घुल कै, उसकी भड़क हो रही थी, मेरा सिर में दर्द हो गया, मैं तो लोट गई। वो सारी है? और? के बात, घुल के क्यां तै आई तो फिर? वा तो समझ में ना आंदी, हम समझाण लागे तो म्हारे गेल घुल पड़ी। तो किमे बताई भी होगी? न्यू कहवै है, दारू पीवै सै, मेरै मारै सै। मैं इब तो पहला तो किते नै तेरै गोली मारी, इब तेरै मारण लाग्या, बोल्या डंडा गेल मारै सै, रोज पी के आवै। कद बटेऊ देख लिया पींदा? मन्नै तो कदे कोन देख्या। दारू तो मार लेंदा, फिर इतना मारण आळा तो कोन लागदा, बटेऊ सूधा है। सूधा बटेऊ है, जबे तो फायदा ठा लिया इसनै। जबे तो दिख गया यो घर है। अगर वो होंदा कसाई, उसकै मारै हो रै, तो ओड़ै डाटै हो रै। तू क्यों टेंशन ले रही? चली जाएगी 5-4 दिन में। स्याणा न्यू कहा करैं, टेंशन तो सही, इब तन्नै बेरा है, छोरी सै, इब और भी पड़ोसी न्यू कहण लाग ज्यांगे, इतने दिन हो गए इसनै आई नै, के बात होगी, तन्नै बेरा कोनी। दुनिया तो मुंह बनाण की होया करै है, कड़ै मिल जाओ, उठै दो बात बना के कह देंगे। कोई ना स्याणा, मैं तो किमे ना कहंदी, मैं तो न्यू कहूँ हूँ, समझा दिए एक बारी तेरे लिए बाण दे दाऊँ। देख, रोळा सबकै घर नै होवै है, न्यू कहा करैं, दो बर्तन हो गए ना, खुड़कै भी गए, अपणे के होंदा कोनी। फिर मैं करूँ, उसकी ढाळ रोज रोज घर नै जाके बैठूं के? कह दूंगा मैं, समझा दूंगा। ठीक। अच्छा, रोटड़ी घाल दे मेरे। स्याणा, रोटी खावैगा के राबड़ी पीवैगा? ओहो, राबड़ी सै ना, तो उस बरगी तो होड्डे कोनी। एक काम करिए, थोड़ी सी बर्फ मिला लेइए। स्याणा न्यू बता, प्याज भी काट ल्याऊंगी, राबड़ी गेल स्वाद लागेगी। एक बात सै, तेरे में दिमाग सै कोनी, सारी काम पूछ पूछ के करेगी ये। तो पूछणी तो पड़ेगी ना, ल्याऊंगी फिर न्यू कहैगा प्याज कोन ल्याई, तू भी लड़न के काम करी जागा। मैं बताऊंगे, राबड़ी में प्याज मिल जाए ना, तो और स्वाद हो जाए वा। तो स्वाद हो जाए ना, तो मन्नै न्यूए बनाई थी, मखा उसनै बहुत पसंद है राबड़ी। सारे काम छोड़ के तेरे खातर राबड़ी बनाई सै, अर फिर न्यूए लड़ी जागा सारी हाण। कदे प्यार तै नहीं बोल। कोनी मैं, तेरे तो उल्टी दिमाग में चढ़गी, मैं लड़ूं तेरे गेली? मेरी बात सुन, गर्मी होण लागी घणी, अर मन्नै छापे के सूट दुआ ल्या चार पांच, दे ये कढ़ाई है के पैर पैर का कोनी इनमें जक पड़दी। एक काम कर, और राबड़ी पाछे पीवांगे, चाल, पहले तन्नै सूट दुआ के ल्याऊंगा। ना स्याणा, न्यू कोन लेके जाऊं, पहला रोटी खा अर राबड़ी पी, फिर दुआ के ल्याइए सूट, फिर चालूंगी राजी राजी। ये न्यू बता, भूखा बणा जागा? अबे घणो हो रहा भाई तेरा तो समा। बताइए, बुरशट इस बैग में घाल के छोड़ रखी है, के काम आवा है? ना याद रही काढणी। क्यों हो गया तेरे? सिर दुखै है करड़ा। तो सर दुखै है? सिर कोन दुखदा तेरा? तेरे हो रही बुखार, समझ गई? अर खड़ी हो ले, चल डॉक्टर के ले चलूं तने। मन्ने ना जाना डॉक्टर के, हो जाएगा अपने आराम। आपे आराम कोनी होया करे है। न्यू कहा करे, पहले सर दुखे, फिर उसका जुकाम होवे, फिर उसका बुखार होवे, फिर उसका लिकाड़ा लिकड़े, फिर मोती झारा होवे, अर फिर माणस सूखणा पड़ जा है। क्यों लिकाड़ा लिकड़ेगा? रोज थोड़े ना चढ़े हैं, गर्मी इतनी ज्यादा हो रही है, हो गया होगा। तो भागवान देख, आप ही तो देख, प्रकृति के साथ तो कुछ कर नहीं सकते। ठीक, गर्मी होगी तो होएगी, सर्दी होगी तो भी होएगी, लेकिन ना भी शरीर ने सुधार के राख सकां। हाँ। हाँ, गोली ली थी मैंने कोमल की। या ले, यो ए तो खड़ा नाश हो रहा है। क्यों? हैं? बीमारी ना जमा न्यू सोच जा है कि छोटी सी बीमारी है, कोमल ले ली, कोमल फिलम ले ली, कुछ ना होता। ठीक है, डॉक्टर के जा, अपना टेस्ट करवावे, उठै ते दवाई ले। बावला हो रहा है के? डॉक्टर तो झोला भर देंगे दवाइयां का, और मेरे तो इतनी दवाई ना ली जा गर्मी में। मेडिकल में जो दवाई बना रखी है ना, ये माणसां खातर बना रखी है, खागड़ झोट्यां खातर कोनी बना रखी है ना। किमे बात ना, मैं नींबू पानी बना ल्याऊं, किमे तू पी लिए, किमे मैं पी लूंगी। देख क्यूकर पसीने आ रहे हैं गर्मी में। अरे तो आए रहेंगे, मेरे तो किमे दिक्कत कोनी, मुसलकामी में के भीजा था। ठीक है, इब भी उठै तो चाल के आया हूँ। अरे तू कहंदी हो तो मेडिकल पर जाऊँ, तेरे खातर दवाई ले आऊँ। इतना काहल पाण की जरूरत ना है। अच्छा रे, एक बात है, भागवान लुगाई है भाई, मान गया। फिर तो ना इस कमरा में सड़ के मरिए तू, बाहर ना लिकड़िए ना। क्यों ना लिकड़ूं? और? किसी बात करण लाग रहे हैं। तेरा क्या है ना, जी कोन करदा के? मतलब? और लो खाण पीण ती, किते हांडण फिरण ती। गृहस्थी लाग रही है अपनी गेल्यां, हांडे फिरे जावांगे कई बार। अच्छी बात कर रही, मेरा तो न्यू जी करे है, सच्ची में एक बात बताऊं तने। फिर रहने दे यार, तेरे कन इतनी खुशी में समावे कोन की, तू पाट के तने चक्कर आ जाएगा। क्यों मजाक करया करो, बता दो ना ढंग से। तने रोहतक ले चलूं वाटर पार्क में। ना, ना, मन्ने कोनी जाणा। के बेरा किसे किसे लोग आवे होड़े। आ, क्या मैं किसे लोग न्यू होते तो भाई सारे ढाल के आवेंगे, फिर मैं तेरे साथ चलण लाग रहा। हाँ, पैर के आड़े ताईं का कच्छा और अपना टी शर्ट और मारिए गोता, धमाका पाटेगा। सारी गर्मी बाहर भाई। ना, ना, मन्ने डर लागे पानी ते। ले, मैं ठंडा पानी बना लूँ। एक काम कर, जब पानी बनावे है ना, सुन मेरी बात है। एक गिलास माँ खातर बनाइए, एक गिलास उषा खातर बनाइए। अच्छा, तू क्या सोचा हूँ, न टाल दूंगी मैं, सारे का बनाऊंगी, बनाऊंगी ते। फिर बाबू खातर मत ना बनाइए। क्यों? हाँ, बाबू की मूछ डूब जाए बग में। हाँ। मजाक ना करया करो। मजाक की बात कोनी, किसी बात करी जा तू भी। सुन, हाँ। ले, डट जा, तू आड़े रह। मैं ले आऊं। अच्छा, आप बना के ल्याओगे? तो पानी ना बना के ल्याता। ते? मैं ले आऊंगा लिम्का। उसमें नींबू भी आ जा है, मीठा भी आ जा है, सोडा भी आ जा, सारा सौदा आ जा है। अरे तू दुखी भी ना पाओगी, हैं? तूने कर लोट जा, तेरा सर दुखा है, हैं? नहीं, बगैर ही आया। मन्ने न्यू बता दे, बात के है? के बता दे? लीले बणा रखे सै हड्ड मार मार के नै, तन्ने ना देखी? कमी होगी किमे। क्यों, के कमी सै छोरी, मन्ने बताइए। और जोड़ो उरो तो होके गई होगी। अक ओड़े जामी जणी थी या। क्यों पाट पाट के पड़ा है? उषा, देख, घर में किंतु परंतु हो जाएगा बेबे। फालतू बोलने की जरूरत कोनी सै, अरंतु परंतु, ठीक सै। हम धर लिया चार आंगली लगा के देखो सके। You lecture जब देवे है, इनके दाऊ बस रहे सै, जे इनके नू पाड़ तुवाड़े हो ना, ना बेरा लाग जावे। तो बेबे पाड़ तुवाड़े हूँ क्यों के? तूने बता ना, जे सुथरी ढाल रह, अगला कह्या मानने, ठीक सै, वो भी तेरा कह्या मानने का, सासू ससुरे तेरे रहे, सुथरा काम। अच्छा, कह्या कोन मानदी, आज तो भी तो बसा रही थी। बेबे बसा रही थी, मैं नाटता कोनी। इब के बिजली पड़गी, थोड़ी नीचे आवाज में बात कर लिया देख कर। भाई, मेरा बस की बात कोना उल्टा जाना। जे थमने थारी बाहण इतनी दूबर सै ना, तो कुआं में धक्का जाके दे आओ, ओड़े पड़ जाऊंगी, लेकिन उल्टी ना जाऊं ओड़े। एक बात बताऊं सा, तू कुआं में पड़न तैयार हो रही है, तू नू को सोचर मैं घर बसा ल्यूं जाके मेरा। भाई, जित रोज फांसी के फंदे लगाए जावे ना, मेरे पै ओड़े ढूंढ कोन बसाए जावे। उषा, के बोलण लाग रही सै? ठीक बोलण लाग रही सै। भाई, हम जाके समझा आवांगे, घर तो बसाणा पड़ेगा। पंचायतन बनण की जरूरत कोनी, ठीक सै? कई बार कह रखी तेरी। अरे तू डटे ही के, छोरी का घर बसण देगी कोनी। या समझा के आओगे और सारे मर गए, छोटे बड़े इस घर में। अगर माँ एक काम कर ले, ठीक सै, इस छोरी ने राख ले, कोई बात कोनी। हाँ, उरे रहेगी भाई या तो। ठीक सै, लेकिन ना बटेऊ आओगा ना, जिद बेरा लगा। क्यों आवेगा? जब मैं जांदी ए कोनी, क्या करना होगा? बेबे, अगले ने छड़ा मार रखा है, तू ब्याह के ले जा रखी है, इस घर का जमाई सै वो आवेगा। ब्याह का कोनी ले जा रहा वो। ना उल्टी शिक्षा देने लाग रही है, समझांदी कोनी, ला चली जा। माँ ने दे दे मुझसे ही गोली। ना माँ रहेगी, ना बेटी रहेगी उरे। जिस पर बीते ना उसने बेरा लागा, चुप चपाली खड़ी रह, ठीक सै, और ना सुनी जांदी। क्या खातर बोला सै? अड़ंगा गेला। छाती फूकेगी मारी। ओहो। छाती फूकना मेरा घर। छाती ले रही सै चौतरा, न्यू तो बता दे हमने। ए माँ, डट जा तू भी। छाती, छाती। अरे च्या च्या, देख रखी सै। च्या च्या करण लग रही है छोरी, भाई खड़ी नाचण लग रही। इसा ए उड़े गुल खिलांदी होगी। मैं इनको जो फालतू ना बोलै, बाप सै तू इसका। फालतू ना बोले। समझ गया? इसकी जबान ने कोन डट री। बाबू, हाँ, कोन डट री। एक काम करदा, जब पैदा करी ना, जब घेटी में गूठा दे देंदा, ये न्यू बतावे कोनी राज। ए तो आड़े निचली टिकी इसी उड़े टिकी होगी, कदे टाटवे जी बाड़ी तने। खामखा। पड़गी जकी में। बाबू, सुना बाबू। ली। सुना ली के? अक और भी कमी रह रही सै। कमी कोनी बटेऊ में, माड़ी सी क भी। हाँ, सारी कमी छोरी की है। हाँ, तो हमने बाबू उसमें क्यों दिखेगी? ए, खड़ी हो ले। सारी कमी तो मेरे में दिखे सै। भीतर हो ले। माँ बैठे रहो, हमें चले जावांगे। ना, तो हम क्यों चले जाओगे? हम माँ ना तो कोई सच्ची बात कह देना, कोई हक की बात कह देना, उसने उल्टी लेके जा माँ तो। हाँ, हाँ, हक की तो तन्ने आवे सै। ये छोरी का ढूंढना उजाड़ के छोड़ दिया। संभाल ले तू ही। देखो ना माँ के पाया नी चाह रहे इनका सारे। देख, किम्मे ना बोले, चुप खांच ले, लुगाइयां के लत्ते ओढ़ रहे सै ये, इस माँ का आंचल में ना रह रहे, ये लिकड़ गया उसका, मैं तो इबे वो छोटनी माँ दिखा सै, वह मरोड़ी लगाऊंगी, न्यू ना चल लेंगे ये। ढील तो तन्ने दे रखी है उनते। हाँ, छाती पे तो मन्ने बिठा ली है सिर पे, अरे तारणी हो रही सै औखी मन्ने। बता, दोपहरा दिन आ रहा, सोन लाग रही सै, काम ना दिखता उन्हें। कोई बात कोनी बेटी। हाँ, ठीक सां मामी तो। ताही ठीक सो? कई दिन हम याद करे। बस माम ने तो टेम ही को लागता, घर का काम ही इतना हो जाए। और तो सारे ठीक है ना? आऊंगी 4-5 दिनां में। ये बनेगी बात। हाँ, ठीक सै। अच्छी बात है, फिर भाई ने भेज दिए, उस गेल आ जाऊंगी मैं तो। और के ना, कौन नाटक करके तो पूछ लूंगी मैं। हाँ, अच्छा, पूजा भी आ रही है। अच्छा, ठीक सै, तो करवाइए बात। हाँ, पूजा ठीक सै के? अच्छा, हाँ, बेरा हमने बड़का की छुट्टी पड़ गई, आ रही है। कोई ना, मैं भी आऊँगी। इब्बे के तो जावा है, डटेगी। हाँ, ठीक सै, तेरे जीजा तै करवाऊँगी बात, बाहर ना जा रहा है। माँ। ए, के बिजली पड़गी? एक आधी महीना आँख्यां ने भी खोल लिया करे। क्यां तै खोल ल्यूं बेबे, गोली लेके लेटी थी। ठीक सै, क्यां ना खोले। ओहो। ये बन्नो ल्या रही है ना, ये दाम खुलवा देंगी। क्यों, के हो गया? नू पूछ के कोनी होया। ये घर का जमा नाश करण पर तुल रही सै ये तो। के बात होगी? के बात होगी? हाँ। अपने यारां तै बात करे लुक लुक ने। हैं? के है? के बात है? तन्ने कद देख ली? ले बता, नू कह कद देख ली, 70 बार देख ली मन्ने तो। मैं तो माँ क्यूकरे बातें दब जाए, दब जाए। फिर या तो सरेआम करण लागी बातें। मेरे पे डटा जा है, नू घर का नाश देखा हुआ। ठीक है बेटी, आजकल इस बढ़ने के घणे तेवर बदल रहे हैं। फिर कद काबू में करेगी, जब झंडे गड़ जाएंगे, जब के? ना। कितनी इज्जत है मेरे बाबू की, नू बेरा है के तने? इब्बे करूंगी बेटी काबू में, तेरा फर्ज था बताण का, आगे काम है तेरी माँ का। ठीक है, इन्हें नू कोन बेरा, या सासू जितनी अच्छी है, इतनी खोटी भी घणी है सै। हाँ, नू ए सोई गई तो बस होली सासू, बेरा नी कद असली रूप में आवेगी, कदी इस घर का सुधार होवेगा, कदी ये बहू सुधरेंगी। तन तो जमा सर पा बैठा रखी है, सारा का सर पा को नाचे। उन्हें नुए नी बेरा तेरा सुसरा बैठा है, तेरा जेठ खड़ा है, किसके स्यामी बोलना है, क्यूकर बोलना है। उषा, इतनी ना भड़का। न्यू कहा करे, लोहा ताता हो ना, उसको ऊपर जिब चोट मारनी चाहिए। माँ, फिर लोहा तो ताता है, बाट क्यां की देखा है, मार दे चोट। इब देख झटका और मारी चोट, आण दे अशोक ने। अशोक की के मारती तारेगी तू? हनुमान वाली बहू की बात कर रही सूं मैं। हैं? हाय, उसने शर्म ना आती? बोले, बूढ़ी घोड़ी लाल लगाम है, इब वा यार बनाती हांडै है इस टाइम में। इतनी घोड़ी का चक्कर में ना घर की इज्जत जांदी रहेगी। बचा ले इसने, बचाई जांदी हो तो। कोई बात कोनी, आ जाण दे स्टिंगर ने, देख फिर। फिर वो के न्यारा करेगा जब घर में बड्डे बैठे, थारे पे काबू में कोन करी जांदी के? करे तो वो होएगा, फिर भरेगी उसकी माँ। हाँ। माँ, मेरा फर्ज था बताना, वो मन्ने बता दी। इब आगे थारी मर्जी सै, घर की इज्जत ने बचाओगे या उड़वाओगे? इज्जत उड़ाने कित्ता हो बेटी, दबा के रखूंगी जमा, सांस भी ना पड़न दूं तलाकण्या ने। मैं भी न्यू कहूँ, जुणसी का जबान कोन थी, वा क्यूकर स्यामी बोल थी। मेरे तो जब्बे लाग रही है ना, मैं हांडदी फिरदी देख ल्यूं ही ना, ये के करे सै। या ही तो बात इब समझ में आई सै। तेल बरगे छिट्टे तो नू लाग रहे हैं इनके। अक चली जा, अड़े के करण आ री सै, जिबे तो वा कूद कूद के पड़े थी। ले हम समझा आवें, तू के समझाएगी, तू और लत्तां गेर लेगी उसके ऊपर जाके ना। सही कहा माँ। ठीक सै, लत्तां गेरण दे, पैंडा छूटण दे, मन्ने ना बेरा इस बात का। आ जा बाहर ने, नींबू पाणी बणाऊंगी। ठीक सै, काम की बात बताई छोरी नै न्यू तो। अर मेरे तो ये कद्दे भी काबू में ना आंदी, मीठी मीठी बात पर करदी, अर मेरे में बड़ी रंदी। आज बेरा पाटेगा इनका असली रूप का, ये मन्ने क्यों बोल्या करती राजी राजी। तू आड़े के कर रहा है? तू आड़े के कर रहा है? लेण आया हूँ तन्ने, कई दिन हो गए। माँ, ए माँ! तू तो पहले घर तै बाहर हो ले, मैं बता दूंगी तन्ने। तेरा दिमाग तो ठीक होगा। माँ जी नमस्ते। हो रही सै माँ जी नमस्ते। माँ जी के पायां में गंगा बहवै सै। न्यू कर, रास्ता खुला पड़्या है और चल्या जा उरे तै। और तू आया के करण है? किसने बुलाया है तू? तो बता। मन्ने फोन करा है, चिट्ठी गेरी है तेरे धोरै। तो 2 दिन का नाम लेके ना आई थी, 15 दिन हो गया आज। फालतू बोलण की जरूरत ना सै। छोरी के हाड़ तोड़ दिया, तन्ने शर्म ना आई, बेशरम किते का। तो माँ नू समझो ना आप, छोटी मोटी गलती कर दे तो हाथ भी ठाणा पड़ सके है। तो छोटी मोटी गलती कर दे तो इसका मतलब तू मार भी सके है मेरी इसने? मारती तो बेदे भी कोन लागे। जब मैं तो आई हूँ बचदी, थारा भरोसा कोनी, मैं तो 1 मिनट का भरोसा भी कोन राखूं थारा। न्यू चल। के बात सुणाई कोनी? जा। ऊपर नै मुंह ना पाड़े, कोई ना उरे तेरी सुणन आला। बहू की बाट ना देखै बे, अक बहू भी जाओगी तेरे गेला। तन्ने बेरा माँ की आसंग भी कोनी। तेरे। तेरी माँ आज मर दी चाहे काल मर जाओ, हमने कोई मतलब कोनी, समझ गया? माँ दिखी इसने, अपनी बहू ना दिखी। निकल जा उरे तै। और दोबारा बड़ना चाहिए इस घर माँ कने। देखो ने, टप्पू देसी आ गया, कोई फोन न कोई बात। नहीं आंदी बेशरम ने। देख, ठाके उड़ा गया, ये तो शुक्र सै तन्ने देख लिया। और जे तेरा बाबू होता तो के बने रे बेटी, सारी बात का बेरा पाट जाए री बे। न्यू ना करे, तेरी माँ तेरे गेल सै। बावली, चल भीतर, चल जा। शुक्र है मेरी भाभी ने ना देखा, ना तो क्या खातर देखण दूंगी? आज मैं कोन जाऊं, मेरे आगत है। अरे, कुआड़ भी तो बहुत भारी है। उषा, आजा, गलती होगी, हाथ जोड़ू हूँ मैं। कहंदी हो पैर पकड़ लूंगा, आजा एक बार। चले जा, कसाई का पेड़ है। दे दे, मैं ठा के ढीम मार दूंगी। चले जा, दिखाओ ना सिखा अपनी। पेरू ऐसा। जा, जा, फोड़ दूंगी तन्ने। के? क्या मुड़ रही है? क्या हो गया? तो छोड़ दे। हैं? किस तै बात कर रही थी तू? किस तै बात करूं थी? अरे किस यार तै बात कर रही थी? यार तै? हे भगवान, के कहण लाग रहा है स्याणा तू? तू इतनी भोली ना बने, मन्ने माँ ने रुस्सा ने सारी बता दी सै। मेरी माँ का फोन आया था। अच्छा, तेरी माँ ने तू यार यार करके बात करेगी, हैं? मन्ने सारा बेरा सै। क्यां का बेरा स्याणा तन्ने? मैं झूठ कोनी बोलती। मेरी माँ तै, मेरी बेबे तै बात हुई थी, उषा तो झूठ बोल रहा है। अच्छा, इब तां तो मेरी माँ तै बात करूँ, इब तेरी बेबे आ गई, थोड़ी बार में तेरा जीजा भी आओगा। स्याणा, इब छुट्टी पड़ रही बालकां की, अर घर नै जा रही मेरी बेबे, अर उनतै बात करी है, मन्ने झूठ कोनी बोलती। अर तेरी माँ अर तेरी बेबे तेरे बेराजी सी सै, तेरे तै बताई थी, या तेरी बेबे घर खोण आ रही है। अच्छा, मेरे लिए माँ अर बेबे में खोट हो गए सारे, तू साची सै। देख, मेरा तो यो ही कहना है, अगर तेरी बेबे माँ खातर घर खोवे तो बेशक खो ले, मेरे पे विश्वास कर। मैं इसी कोनी जो कर तू 1 मिनट में नाम लगा दिया। जिस दिन मन्ने बेरा लग गया ना, उस दिन घेटी तेरी भी तार लूंगा और आगले की भी तार ल्याऊंगा। है ना, घेटी किसकी तार ल्याओगा? कोई होगा जब ने। अच्छा, जब लुगाई कसूर में आ जाए ना जी, नुई कहा करे है। मेरी बात सुनो, आप नू करो, मेरा फोन ले लो और रखो रात दिन, बेरा तो पड़ जाए किसका फोन आवे है। अच्छा। मेरी माँ का, मेरे भाई से और किसी का ना आंदा फोन। फोन तू नाटकी, अगले ना मैं करूंगी बात करिए। किसी बात करण लाग रहा, मेरे पे माड़ा विश्वास भी कोनी। आज तै पहला मन्ने कदे बात कोनी करी, इस घर तै बाहर ने पैर कोनी टेक्या, और आज तूने इतना बड़ा नाम लगा दिया। ये ना, ये ढोंग वाले आंसू और किसी ने दिखाइए। भीतर चली जा बोल वाली, ना और सेक दूंगा तो एक। यारां तै बात या। अच्छा है, इस हद तक गिर गई वा। या तो बात कोन्या सोची थी कदे मन्ने। रो मत ना तू, बस इब। एक बात बता बेबे, आज तो उसका कहने तै मार दिए, कल धक्के भी लाग जाएंगे मेरे। न्यू क्यूकर लाग जाएंगे धक्के, ये रोएंगे इस घर में। नू बता, नाम भी कितना बड़ा लगाया है। बोले, मेरा कौन किसी यार तै बात करे थी, आज तक पहला कदे बात कोन करी मन्ने। तू टेंशन ना करे, किमे न किमे राह घाट मैं घालूंगी। इन हालां तो म्हारा ही घर टूटण पै आ जावेगा। मैं कहूँ थी मंजू तन्ने, एक ना एक दिन ये अपना घर का आग लगावेगी, और वो काम आज इसका पूरा हो गया। पूरा कोनी होया है, बेरा है मन्ने, अर समझाऊंगी, अर मैं करूंगी इसके बटेऊ तै बात। हाय मंजू, कड़े सूती थी बेबे, तन्ने बेरा कोनी, बटेऊ तो आया था, ये धक्के मार दिए उसके भी, नासू आया वो भी। बेबे, मैं तो साच्चे सूती थी, किमे कह ले, तन्ने बेरा है, मेरी तो आसंग कोनी, कै दिन हो लिए बीमार होई ने, इब या और एक नई टेंशन। पर तू चिंता ना करे, तेरी बेबे नू काची बात ने ना छोड़े। ए बेबे, के करां, मन्ने तो इतना जेठ तै डर लागण लग गया, बिन मतलब कर दिया उसका भीतर में। अरे, मन्ने तो हाथ में फोन भी को ले सकदी मैं तो। डरे मत ना तू। अर सीख तो इसी चीज होया करे, भका तो पत्थर ने भी पाड़ दे, पर इसने सोचनी चाहिए, घर में उजाड़ा है तो किसका उजाड़न लाग रही है? ये बाप तो लड़ाई करके आ रही है, या नू सोचा कि भाई भाभी भी नुए मन पाट जाए इनका भी। हाँ, ये भी घर न जाकर बैठ जाए, यह बात है इसके भीतर में। अर मंजू, तन्ने बेरा है, बेबे एक बात बता, आज तै पहला मन्ने ऐसा काम करे है कदे भी? मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, पर आपां अपनी छोरी ने जाणां हां, वा किस हद तक गुजर सके है। अर देख ले, कितने दिन हो गए इसने आई ने, क्या ही काम का हाथ लगावे है, लवी भाभी लागी रहवे है, बर्तन मंजवा दूं, रोटी बनवा दूं, रोटी खावेगी तो खाट पे बर्तन छोड़ देगी, और तै ठा के ल्याऊं। और आज मेरे पे इतना बड़ा नाम लगा दिया। मैं नू सोचूं थी, अक कोई बात ना, कोई बात ना, बेटी भी तो अपने घर की है, रही रहेगी, दो रोटी खाई जाएगी। अरे सुणे सै के, चाय की कप लिया है के? माँ ए, ए माँ। तेरे के हो गया? क्यों होने का था, मेरे पर जा। न्यू बता। क्या तो भावा करता आया सै? न्यू बता, वो बटेऊ आया था। आया था ना। दरवाजे में तो काढ दिया, शर्म आई? क्यों शर्म क्यों आई भाई? जिसे करेगा उसे तो भुगतेगा। के भुगतेगा? और के कर दिया उसने? जब उसका कसूर ना पाया तो? अरे सुन, बटेऊ का कोई कसूर कोनी, कसूर तो सारा ही छोरी का ही है। माँ, न्यू भी देखना चाहिए, घर में दुश्मन आ जाए ना, उसने भी चाय पानी की पूछा करे हैं। और वो तो आखिरी ना ब्याह रखा है ना, छड़ा मार रखा है, इस घर का जमाई सा वो। क्या का मार रखा छड़ा उसने? के बात है, तेरी छोरी ने ब्याह को ले जा रखा है वो। एक तो है ना, नीची आवाज में बात कर ले, टांड्या ना करे, ठीक सै? कोई बात कहनी है तो आराम तै कह्या कर। उठो इतनी खेर तेरी। अच्छा, न्यू बता, हनुमान ने ब्याह कितने दिन हो गए? कितने दिन हो गए? हाँ, मेरे 11-12 साल हो गए। आज उससे ऊपर न्यू क्यों लग गया है? अक वा यारां तै बतलावे है, वा किसे धोरे जावे है, हैं? उसका धोरे कोई रहा कोनी करता। इब उसा ने देख ली और बता दी तो सही हो गया। इनकी माँ बेटियां ही तो जरा सी हुई और उस बहू की दे तीन ने। मेरे हिसाब से ना, उसा बूझा करण लागी दिखा है। बूझा का के बात सै भाई, आख्या देख्या छोरी ना, छोरी मेरी झूठ ना बोल सकती। देख्या तो वाही बात बताई उसने। अच्छा। हाँ। ये वही बात बताई होंगी ना? सही सै तो फिर एक काम करो माँ, ये न्यू चाली गया ना, तो घर का पाड़ चौड़ा एक दिन बनेगा। कर रख्या तेरी लुगाइयां ने। म्हारी लुगाइयां ने क्या कर रखा है? तो? तेरी टायर कोन बजाती, तेरी सेवा कोन करती, तो हमने रोटी कोन मिलती। अरे उस छोरी ने बजा रख्या जूतियो, ठीक है, उसने घर ने क्यों घाल दे ना उसके? माँ। धक्का किसका बैठ दूं? धक्का किसका बैठ दूं? लेण खातर आया था बटेऊ। फिर थोड़ी बहुत मरोड़ी ना लागेगी तो उसका क्या अक्कल आई फिर? बाबू, हाँ, के बेरा वो लेण खातर आया था, कोई बात बताण खातर आया था, अक किस ढाल आया था, इनने बोलण तो कोन दिया। बोलण क्या नहीं थे? माँ, बात सुन लिए, जै छोरी की कमी पागी ना, तो जिंदी मैं इसने भी नहीं छोड़ूंगा। हाँ, मार दिए जा, थारे तो यही तसल्ली हो रही है। हाँ, यही तसल्ली की बात कोनी। तसल्ली मेरी बेटी में खोट। कोन पावे ना? कोन पावे? तन्ने पूरा विश्वास है ना? पूरा विश्वास है भाई, जाम राखी है मन्ने। अरे इतनी साझेदारी ना ले, आज भी मान जा, मैं तन्ने ठीक कहण लग रहा हूँ। मैं न्यू कहूँ सूं, खाट पर टिक के बात कर ले, ऊपर हवा में ना उड़े। भाई या कोन माने किसे की, ठीक है? मान जाएगी बाबू, इन्हों का आग्रह है। बोलण लाग जाएगा न्यू ए। बोलण तो पहले तोल्या कर बात के। मैं ठीक बोलण लग रहा हूँ, कमी या तेरी बूजी की है, मान जा। के कमी है मेरी बूजी की? कोई बात नहीं, ठीक सै, इस छोरी ने रहने दो घर में, कोई दिक्कत ना। बेटी का तो के पीर अर के सासरा। अरे या तो घर में बड़ी बैठी रहे सै, बाहर ने लिकड़ना तो हमने पड़े है ना। लोगां की के सुणा है। मैं कहूंगा एक बात ही, इस घर में मैं कोन रहूं ना। क्यों? ठीक सै, मैं मेरी लुगाई ने लेके परे रहूंगा। इब गांव में वाले कोन सुनी जा मेरे कन तो। ठीक सै, सारा गांव न्यू कूकै है, अक या छोरी गुड़ की आ रही है, तो इब लग फैसला क्यों कोनी आया सै, कोई लेण क्यों कोनी आया सै, वह बात तो हमने दिखे कोनी, लेकिन वहाँ मन्ने दिखे हैं। ठीक, आप ही तो जोड़ की बात बताई तेरे ताईं। तेरे तो बाजू में लगी रह सै। भाजण की कोनी, यो ठीक कहाँ लग रहा है यो छोरा? सैणा, ले मैं घालूं पाणी, नहा लिए। पाणी? मेरा पाणी घालण की कोई जरूरत कोनी, मैं अपणा आप घाल के नहा ल्यूंगा। अर पाणी घालै ना, उत तेरा यार कै जाके घालिए। के कहण लग रहा सैणा? ठीक हूँ मैं, गलत कोनी कहंदा। तू उन बातां लेके पड़या खामखा ई, मन्नै ऐसा किमे करया भी कोनी। अच्छा, तन्नै तो जरा सी लागी वो बात। सही कहण लाग रही है जेठ जी, इसा इसने कोई काम ना करया। ए भाई, तू ना बोल म्हारा बीच में, मन्नै बेरा राख्या के कोनी कर राख्या इन्नै। इतना ही विश्वास था के आपने इन पे? फिर? वो माँ कहण लाग रही, वो उससे कहण लाग रही, वो झूठ बोल रहे हैं। एक धणी बीर का रिश्ता विश्वास का होया करे, अर आपने तो कती ए ना रह्या। जिंदगी बहुत लंबी चौड़ी है, सोच समझ के बोलना चाहिए थोड़ा सा। भाई, तन्नै बेरा कोनी सारी बातां का, अर या बात सच्चाई आगे आ जाएगी ना, ये तन्नै बेरा लग जाएगा। ये तो कती उल्टी बात करण लाग रहे हो आप। इन बातां में ना सोया करें, ढूंढ ढूंढ जड़या करें। मंजू, इसने भरोसा कोनी मेरे पे, चाहे किमे कही जा बेबे। भरोसा था, तन्नै खो दिया। सही कहे भाई, काढ दे ना घर तै, ना छातां पे कूद कूद के आवेंगे लोग याड़े। के कहण लाग रही है उषा तू, शर्म आणी चाहिए तन्नै, तू अपने भाई का घर खोण लाग रही है। खोण तो या लाग रही है भाभी, इसने कोनी दिखदी, के गुल खिलाण लाग रही है या। इतने साल हो गए इसने घर में आई ना, मन्नै तो आज तक गलत ना देखी या। हाँ, हाँ, थारे आंख्यां में तो पट्टी बंध रही सै, थामने के किमे दिखे सै? इतना जहर ना घोळया करें भाई भाभी के बीच में। के जहर घोळ दिया? देख ली तो जहर घोळ दिया। इब ताई माँ के आंख्यां में धूल झोंक दिया, यो तो हमी सारी चाली है थारी। हम कितने ना धूल झोंक दे, शर्म आणी चाहिए माँ। बेटे का घर उजड़न लाग रहा है, इसा ना हो कि तड़के ना वार हो जा और फिर सारे पछताओ। एक तो फालतू बोल्या ना कर, ठीक सै ना? सही फैसला लिया बेटा तन्नै जमा, और यो फैसला पहले ले ले ना तो घर बस जाए। तो माँ, मन्नै बेरा तो कोनी था। किसा सही फैसला लिया है? जक ले ले, इब किमे कोनी रह्या इन बातां में। ले राखी सै जक, मैं न्यू कहूं सूं बीच में ना बोल्या करे, बसा लेण दे छोरे ने घरे। क्यों रांधण खाण मचा राख्या इस घर में? डट जा। अर या छोरी है ना, बर्बाद करके जागी। मैं हाथ जोड़ू हूँ, तू थारा घर ने बसा ले। मेरी छोरी ने कहण की कोई जरूरत कोनी। नाश करवा राख्या छोरी ने। क्या का नाश करवा दिया बाबू, मैं तो सुधारने लाग रही हूँ। घर की घर में जूत बजवा राख्या। और जब या भाजगी फेर जूत बाजेगा, उसका क्या करोगे? उसका क्या करोगे? आज तक या बहू आंख में घाली कोनी लड़की है, और तन्ने इतना बड़ा ब्लेम लगा रखे इस पे। तन्ने के बेरा आंख में घाली कोनी लड़की सै बेटा। अरे तू जक ले ले। ले माई, ये तलाक के कागज। तलाक के? सुथरा काम हो गया ये तो। और के, कागज भी आगे। तलाक के कागज? ले भाई, कर साइन थोड़ा, हाँ। अरे ले भाभी, कर साइन और चलती रह हमारे घर ते। पहले उसने दे दे बेबे। वो क्या करेगी? तलाक के साइन तो इसके होंगे। हाँ, तो पढ़ के तो सुना दे, क्या क्या लिखवा रखा है? पढ़ ले, पढ़ने में क्या वो नोटिस दिन लागेंगे। हाँ, हाँ। देख ले बाबू, भाज के तो यार ही। ए, तेरी चोंच बंद करेगी तू? या बहू के कहे, उसकी सुन ले। उषा, वाइफ ऑफ सोनू। हाँ? मेरा नाम क्यों करे? डट जाएगा। माँ, क्यूकर बताऊं इब? सारा परिवार धोरै खड़्या है। फिर कोई अच्छी बात होगी, बता दे, फिर क्या दिक्कत है? शर्म आवे मन्नै। पर जिस घर में और बात हो रही है, शर्म तो कती ए लग रही है ना। इसमें माँ साफ सीधे अक्षरां में न्यू लिख रखा है कि उषा के किसे गैर मर्द गेल्या नाजायज संबंध थे और सोनू ने या देख ली थी। और भी कई बात इसी लिख रखी है माँ, जो मैं नहीं बता सकती थारे ते। और मैं या झोला ठा के नै आड़ै आगी, उस पर ब्लेम लगा दिए। या कितना छुपाओगी अपनी गलतियां ने? बेशरम, शर्म तो कोनी आई होगी तन्नै, हैं? मेरा खाता पीता घर तन्नै एक मिनट में आके बर्बाद करवा दिया। क्यों? के रड़का था तेरा, न्यू तो बता दे। अपना तो उजाड़ के आ रही थी और उजाड़ म्हारा भी चाल पड़ी थी। मैं थी पागल, तेरी बातां पे विश्वास करके नै, और आज के के लांछन लगाण लाग रही थी इसका। यार माँ, चिंता ना माने, तेरी बात नै पूरे तारांगे। भाभी, तू भी कर दे केस तलाक का गेर। क्या तो कर दे भाई केस? मैं तो इसने भी कहूंगा। तो माँ, इनके तो मन में या बात आ ए गई ना कि रीमा गलत सै, बता दी क्यों ना सच्ची बात, क्यों हो रही है? ना भाई, रीमा गलत कोनी, गलत थारी भाण सै, जो या उरा आगी और इसकी बातां का मैं आगी। मेरे तै बध के कोई बेका, कोई बेका, कोई बस माँ, बस। मर जा किते, चली जा उरे तै। अशोक। हाँ बाबू। भाई, एक बात मैं कहूँगा, ये भाई बच्चे में कौन दिख रहा है? आपां चाल के बटेऊ के हाथ पांव जोड़ लेंगे और क्या खातर जोड़ लोगे हाथ पैर? उसकी क्या गलती सै? बाबू। अरे तू तो चुप है रे, ये भी डट जा, धीरे धर ले। हाथ पां जोड़े किमे कोनी होवे। ठीक सै, अगला केस हो गया है। ठीक। कोर्ट में केस पहुंच लिया बाबू, इब यो बहुत वार हो ली। इब तो जो कोई फैसला करेगा, कोर्ट ए करेगा। वो तारीख की बाट देखो, कद तारीख आवे। तो ईब सुन ले मेरी बात, ईब ताईं मैं तेरी सुणदा आया हूँ, ईब मेरी सुण। अगर इस तारीख ताईं या छोरी बाहर लिकड़ गई, तो मेरे तै बुरा ना जानिए। दूसरी बात या है, सारां नै कहण लग रहा हूँ, घर तै बाहर नै कोई जिक्र नहीं चाल जा, कानो कान खबर नहीं हो किसे नै। ठीक सै, सुन ली ना सारां नै? हाँ। माँ।